ਤਸਵੀਰਾਂ ਲੁਧਿਆਣਾ ਦੇ ਜਗਰਾਉਂਦੀਆਂ ਨੇ ਜਿੱਥੇ ਕਾਊਂਟਿੰਗ ਸੈੱਲ ਦੇ ਬਾਹਰ ਆਪ ਵਰਕਰਾਂ ਦੇ ਵੱਲੋਂ ਇੱਕ ਕਾਂਗਰਸੀ ਵਰਕਰ ਦੇ ਥੱਪੜ ਮਾਰੇ ਜਾ ਰਹੇ ਨੇ। ਦੱਸਿਆ ਜਾ ਰਿਹਾ ਹੈ ਕਿ ਪਹਿਲਾਂ ਇਸ ਕਾਊਂਟਿੰਗ ਸੈੱਲ ਦੇ ਬਾਹਰ ਆਮ ਆਦਮੀ ਪਾਰਟੀ ਦੇ ਵਰਕਰਾਂ ਨੇ ਕਾਂਗਰਸ ਪਾਰਟੀ ਦੇ ਵਰਕਰ ਨੂੰ ਘੇਰਾ ਪਾ ਲਿਆ ਤੇ ਉਸ ਦੀ ਕੁੱਟਮਾਰ ਵੀ ਕੀਤੀ। ਮਾਹੌਲ ਨੂੰ ਤਣਾਅਪੂਰਨ ਵੇਖਦੇ ਹੋਏ ਮੌਕੇ ਤੇ ਪੁਲਿਸ ਵੀ ਪਹੁੰਚੀ, ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ ਇਸ ਮਾਮਲੇ ਨੂੰ ਸ਼ਾਂਤ ਕੀਤਾ। ਇਹ ਵੀ ਦੱਸਿਆ ਜਾ ਰਿਹਾ ਹੈ ਕਿ ਕਾਊਂਟਿੰਗ ਸੈੱਲ ਦੇ ਬਾਹਰ ਵੋਟਾਂ ਦੀ ਗਿਣਤੀ ਚੱਲ ਰਹੀ ਸੀ ਜਦੋਂ ਦੋਵੇਂ ਧਿਰਾਂ ਆਪਸ ਦੇ ਵਿੱਚ ਭਿੜ ਗਈਆਂ ਤੇ ਮਾਮਲਾ ਹੱਥੋਂ ਪਾਈ ਤੱਕ ਪਹੁੰਚ ਗਿਆ। ਘਟਨਾ ਦੀ ਜਾਣਕਾਰੀ ਮਿਲਦੇ ਪੁਲਿਸ ਵੀ ਮੌਕੇ ਤੇ ਪਹੁੰਚੀ ਤੇ ਇਹ ਵੀ ਕਿਹਾ ਜਾ ਰਿਹਾ ਕਿ ਪੁਲਿਸ ਕਾਂਗਰਸੀ ਵਰਕਰ ਨੂੰ ਬਚਾਉਂਦੀ ਨਜ਼ਰ ਆਈ। ਜਗਰਾਉਂ ਤੋਂ ਬਿਊਰੋ ਰਿਪੋਰਟ, NC7 ਨਿਊਜ਼। ਪੰਜਾਬ ਚ ਨਗਰ ਕੌਂਸਲ, ਨਗਰ ਪੰਚਾਇਤ ਤੇ ਨਗਰ ਨਿਗਮਾਂ ਦਾ ਨਤੀਜਾ ਆਉਣ ਤੇ ਕਾਂਗਰਸ ਵੱਲੋਂ ਪੂਰੇ ਪੰਜਾਬ ਚ ਜਿੱਤ ਹਾਸਲ ਕੀਤੀ ਗਈ ਹੈ। ਉੱਥੇ ਆਮ ਆਦਮੀ ਪਾਰਟੀ ਵੀ ਕਈ ਸੀਟਾਂ ਤੇ ਜੇਤੂ ਰਹੀ, ਪਰ ਇਹਨਾਂ ਨਤੀਜਿਆਂ ਤੋਂ ਬਾਅਦ ਆਮ ਆਦਮੀ ਪਾਰਟੀ ਦੀ MLA ਸਰਬਜੀਤ ਕੌਰ ਮਾਣੂਕੇ ਨੇ ਸਵਾਲ ਚੁੱਕਣੇ ਸ਼ੁਰੂ ਕਰ ਦਿੱਤੇ ਨੇ। ਇੰਨਾ ਹੀ ਨਹੀਂ, MLA ਨੇ ਚੋਣਾਂ ਚ ਧੱਕੇਸ਼ਾਹੀ ਦੀ ਗੱਲ ਕਰਦਿਆਂ ਧਰਨਾ ਲਗਾਇਆ ਕਿ ਵੋਟਾਂ ਦੀ ਦੁਬਾਰਾ ਕਾਊਂਟਿੰਗ ਕਰਾਉਣ ਦੀ ਗੱਲ ਕੀਤੀ ਹੈ। ਮਰਜ਼ੀ ਨਾਲ ਵੋਟਾਂ ਡਿਕਲੇਅਰ ਕੀਤੀਆਂ, ਆਪਣੀ ਮਰਜ਼ੀ ਨਾਲ ਸਾਡੇ ਬੰਦੇ ਹਰਾਏ ਆ। ਇਸ ਕਰਕੇ ਉਦੋਂ ਤੱਕ ਨਹੀਂ ਅਸੀਂ ਉੱਠਾਂਗੇ ਜਦ ਤੱਕ ਸਾਰੀਆਂ ਮਸ਼ੀਨਾਂ ਦੀ ਰੀ ਕਾਊਂਟਿੰਗ ਨਹੀਂ ਹੋਏਗੀ। ਸਾਰੇ ਨੇ ਕਰਾਇਆ ਤਾਂ ਬਾਹਰ ਕਰਾ ਕੇ ਦਿੱਤੇ ਹਨ। ਨਹੀਂ ਬਰਦਾਸ਼ਤ ਕਰਨਾ, ਤੁਸੀਂ ਕੀ ਮੰਗ ਕਰਦੇ ਪ੍ਰਸ਼ਾਸਨ? ਦੋਬਾਰਾ ਕਾਊਂਟਿੰਗ ਕਰਾਵਾਂਗੇ, ਪਰ SDM ਤੋਂ ਨਹੀਂ ਕਰਾਉਣੀ, ਬੰਦਿਆਂ ਤੋਂ, ਦੋ DC ਕਿਸੇ ਨੂੰ ਹੋਰ। SDM ਦੀ ਕਿਉਂ ਨਹੀਂ ਸਾਜੀ? SDM ਦੀ ਕਿਉਂ ਹੈ? ਮੈਨੂੰ ਪਤਾ ਕਰਿਆ ਆਪਣੇ ਬੰਦੇ ਭੇਜ ਕੇ ਕਾਊਂਟਿੰਗ ਚਲਾਰੇ ਵਿਸ਼ਵਾਸ ਹੈ ਸਾਲੇ? SSP ਨੂੰ ਵਿਸ਼ਵਾਸ ਹੈ? ਇੱਕ ਚੁਣੇ ਹੋਏ ਨੁਮਾਇੰਦੇ MLA ਨੂੰ ਉੱਥੇ ਅੰਦਰ ਜਾਣ ਦੀ ਪਰਮਿਸ਼ਨ ਨਹੀਂ। ਅੱਜ ਇਹਨਾਂ ਦੇ ਨੁਮਾਇੰਦੇ ਸੋਨੀ ਗਾਲਬ, ਮਲਕੀਤ ਨਾਕਾ ਅੰਦਰ ਕਰ ਰਹੇ ਆ। ਅੰਦਰ ਕਿਵੇਂ ਚਲੇ ਗਏ ਦੱਸੋ? ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਪਰਮਿਸ਼ਨ ਕਿਵੇਂ ਮਿਲ ਗਿਆ? ਭਾਈ ਚੁਣੇ ਹੋਏ ਨੁਮਾਇੰਦੇ ਨਹੀਂ ਮੌਜੂਦਾ MLA ਨਹੀਂ ਜਾ ਸਕਦੇ? ਮੌਜੂਦਾ MLA ਕਿਹੜੀ ਸਾ? MLA ਅੰਦਰ ਨਹੀਂ ਜਾ ਸਕਦਾ? ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਕਿਉਂ ਨਹੀਂ ਜਾ ਸਕਦੀ? ਛੜਿਆਂ ਨੂੰ ਧੱਕਾ ਹੋ ਰਿਹਾ ਹੈ। ਫਰੀਦਕੋਟ ਦੇ ਵਾਰਡ ਨੰਬਰ 24 ਦੇ ਵਿੱਚ ਉਸ ਸਮੇਂ ਹੰਗਾਮਾ ਹੋ ਗਿਆ ਜਦੋਂ ਇੱਕ ਆਜ਼ਾਦ ਉਮੀਦਵਾਰ ਮਹਿਲਾ ਵੱਲੋਂ ਕਾਂਗਰਸੀ ਉਮੀਦਵਾਰ ਤੇ ਚੋਣ ਨਤੀਜਿਆਂ ਵਿੱਚ ਧਾਂਦਲੀ ਕਰਾਉਣ ਦੇ ਦੋਸ਼ ਲਾਏ ਗਏ। ਦੱਸ ਦਈਏ ਕਿ 14 ਫਰਵਰੀ ਨੂੰ ਹੋਈਆਂ ਨਗਰ ਕੌਂਸਲ ਦੀਆਂ ਚੋਣਾਂ ਦੇ ਅੱਜ ਨਤੀਜੇ ਐਲਾਨ ਦਿੱਤੇ ਗਏ ਨੇ, ਜਿਸ ਦੇ ਵਿੱਚ ਵਾਰਡ ਨੰਬਰ 24 ਤੋਂ ਕਾਂਗਰਸੀ ਉਮੀਦਵਾਰ ਜਤਿੰਦਰ ਸਿੰਘ ਜੇਤੂ ਰਹੇ, ਪਰ ਦੂਜੇ ਪਾਸੇ ਵਾਰਡ ਨੰਬਰ 24 ਤੋਂ ਆਜ਼ਾਦ ਉਮੀਦਵਾਰ ਮਹਿਲਾ ਨੇ ਮੀਡੀਆ ਸਾਹਮਣੇ ਰੋ ਰੋ ਕੇ ਕਾਂਗਰਸ ਤੇ ਧੱਕੇਸ਼ਾਹੀ ਦੇ ਦੋਸ਼ ਲਾਏ ਨੇ ਤੇ ਵਾਰਡ ਨੰਬਰ 24 ਵਿੱਚ ਮੁੜ ਚੋਣਾਂ ਕਰਾਉਣ ਦੀ ਅਪੀਲ ਵੀ ਕੀਤੀ ਹੈ। ਮੈਨੂੰ ਯਾਦ ਵੋਟ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਪਈ ਆ। ਇਹ ਬੰਦੇ ਨੇ ਧੱਕਾ ਕੀਤਾ ਸਾਡੇ ਨਾਲ, ਜਬਰਦਸਤੀ ਇਹ ਬੰਦੇ ਨੂੰ ਕੋਈ ਲਾਇਕ ਨਹੀਂ ਕਰਦਾ ਸਾਡੀ ਵਾਰਡ ਦੇ ਵਿੱਚੋਂ। ਕਿਹੜੀ ਪਾਰਟੀ ਦੇ? ਮੈਂ ਜੀ ਸਬੰਧ ਕਿਸੇ ਪਾਰਟੀ ਨਾਲ ਨਹੀਂ ਜਿੱਤੇ। ਉਹ ਕਿਹੜੀ? ਤੇ ਜਿੱਤੇ ਕਿੱਕੀ ਨਾਲ, ਕਿੱਕੀ ਨਾਲ ਪੰਜ ਪੰਜ ਸੌ ਵੋਟ ਹੱਥਾਂ ਤੇ ਕੱਢਤੀ ਸਾਡੀਆਂ, ਪੰਜ ਪੰਜ ਵੋਟਾਂ, ਲੱਖਾਂ ਵੋਟ ਪੈ ਗਈ ਮੈਨੂੰ। ਫੈਸਲਾ ਲੈਣਾ ਚਾਹੀਦਾ। 660 ਵੋਟਾਂ ਨਿਕਲ ਗਿਆ ਮੇਰੇ ਗਾ ਜਿਹਦੀ 500 ਵੋਟ ਨਿਕਲਣੀ ਸੀ। 500 ਵੋਟ ਤਾਂ ਸਾਨੂੰ 5-8 ਵੋਟਾਂ ਨਿਕਲ ਗਿਆ, ਸਾਰੇ ਸਾਰਾ ਮਹੱਲਾ ਮੇਰੇ ਨਾਲ ਸੀਗਾ। ਕਾਂਗਰਸ ਪਾਰਟੀ ਤੋਂ ਜਿੱਤਿਆ ਕਾਂਗਰਸ ਨੇ ਜੋ ਵਿਕਾਸ ਕੀਤਾ ਸੀ, ਜੋ 5 ਸਾਲਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਮੈਂ ਕੰਮ ਕੀਤੇ ਸੀ, ਜਨਤਾ ਨੇ ਮੈਨੂੰ ਉਹਦੇ ਲਈ ਬਹੁਤ ਵੱਡੀ ਜਿੱਤ ਦਿੱਤੀ ਆ ਔਰ 786 ਵੋਟਾਂ ਦੇ ਮਾਰਜਨ ਨਾਲ ਮੈਂ ਜਿੱਤ ਗਿਆ। ਆਜ਼ਾਦ ਉਮੀਦਵਾਰ ਵੱਲੋਂ ਤੁਹਾਡੇ ਤੇ ਧੱਕੇਸ਼ਾਹੀ ਦੇ ਇਲਜ਼ਾਮ ਵੱਲੋਂ ਗਲਤ ਚੋਣ? ਦੇਖੋ ਜੀ, ਬੜੀ ਸਾਫ਼ ਸੁਥਰੀ ਇਲੈਕਸ਼ਨ ਹੋਈ ਤਾਂ ਬੜੀ ਸਾਫ਼ ਸੁਥਰੀ ਗਿਣਤੀ ਹੋਈ ਆ, ਤੁਹਾਡੇ ਸਭ ਦੇ ਸਾਹਮਣੇ ਆ। ਹਾਰ ਬਰਦਾਸ਼ਤ ਨਹੀਂ ਹੋ ਰਹੀ ਉਹਨਾਂ। ਬਠਿੰਡਾ ਦੀ ਨਗਰ ਕੌਂਸਲ ਪੁੱਛੋ ਮੰਡੀ ਵਿੱਚ ਅਕਾਲੀ ਦਲ ਦੇ ਉਮੀਦਵਾਰ ਪਤੀ ਪਤਨੀ ਨੇ ਆਪਣੇ ਵਿਰੋਧੀ ਕਾਂਗਰਸ ਦੇ ਉਮੀਦਵਾਰ ਨੂੰ ਹਰਾ ਕੇ ਇਤਿਹਾਸ ਸਿਰਜ ਦਿੱਤਾ। ਅਕਾਲੀ ਦਲ ਪੁੱਛੋ ਤੋਂ ਹੋਰ ਕੋਈ ਵੀ ਸੀਟ ਨਹੀਂ ਜਿੱਤ ਸਕਿਆ। ਕੁੱਲ 13 ਸੀਟਾਂ ਲਈ ਹੋਣੀਆਂ ਚੋਣਾਂ ਚੋਂ 10 ਸੀਟਾਂ ਤੇ ਕਾਂਗਰਸ ਅਤੇ 1 ਸੀਟ ਤੇ ਆਪ ਉਮੀਦਵਾਰ ਜੇਤੂ ਰਿਹਾ। ਪੁੱਛੋ ਦੇ ਵਾਰਡ ਨੰਬਰ 13 ਤੋਂ ਅਕਾਲੀ ਦਲ ਦੇ ਉਮੀਦਵਾਰ ਸਾਬਕਾ MC ਪ੍ਰਿੰਸ ਗੋਲਨ ਅਤੇ ਵਾਰਡ ਨੰਬਰ 1 ਤੋਂ ਉਹਨਾਂ ਦੀ ਧਰਮ ਪਤਨੀ ਲਖਵਿੰਦਰ ਕੌਰ ਗੋਲਨ ਨੇ ਆਪਣੇ ਨੇੜਲੇ ਵਿਰੋਧੀਆਂ ਨੂੰ ਹਰਾ ਕੇ ਇਤਿਹਾਸ ਸਿਰਜਿਆ। ਨਗਰ ਪੰਚਾਇਤ ਭਾਈ ਰੂਪਾ ਚੋਣਾਂ ਵਿੱਚ ਕੁੱਲ 13 ਵਾਰਡਾਂ ਵਿੱਚੋਂ 8 ਵਾਰਡਾਂ ਵਿੱਚ ਜਿੱਤ ਪ੍ਰਾਪਤ ਕਰਕੇ ਕਾਂਗਰਸ ਪਾਰਟੀ ਨੇ ਚੋਣ ਜਿੱਤ ਲਈ ਹੈ ਅਤੇ ਹੁਣ ਕਾਂਗਰਸ ਪਾਰਟੀ ਦੇ ਕੌਂਸਲ ਦਾ ਪ੍ਰਧਾਨ ਚੁਣਿਆ ਜਾਣਾ ਤੈਅ ਹੋ ਗਿਆ ਹੈ। ਇਸ ਦੌਰਾਨ ਕਾਂਗਰਸ ਦੇ 8, ਅਕਾਲੀ ਦਲ ਦੇ 4 ਅਤੇ 1 ਭਾਜਪਾ ਦਾ ਉਮੀਦਵਾਰ ਚੋਣ ਜਿੱਤਿਆ ਹੈ।
खन्ना नगर काउंसिल ते कांग्रेस पार्टी ने अपना कब्जा जमा लिया है जिथे कुल 33 सीटां ते 14 फरवरी वोटां पईआं सन। इन्हां चों 19 सीटां हासिल करके कांग्रेस जिथे जीतू रही। श्रोमणी अकाली दल नूं खन्ना च 6 सीटां मिलीआं जदों कि आम आदमी पार्टी ने 2 अते आजाद उम्मीदवार ने 4 सीटां हासिल कीतीआं। खन्ना च किसानां वल्लों भाजपा दा भारी विरोध कीता गिआ सी जिस दे बावजूद भी भाजपा ने 2 सीटां हासिल कीतीआं। नगर काउंसिल चोणां दे नतीजे ऐलाने जा चुके ने। जिला गुरदासपुर च कांग्रेस पार्टी ने भारी जित दर्ज कीती है जिथे बटाला च 50 वार्डां चों 36 वार्डां च कांग्रेस जीतू रही। 6 वार्डां च अकाली दल, 4 भाजपा, 3 बीजेपी ते 1 आजाद उम्मीदवार ने जित प्राप्त कीती। गुरदासपुर दे 29 दे 29 वार्डां च कांग्रेस ने बाजी मारी। दीना नगर च 14 कांग्रेस ते 1 सीट आजाद उम्मीदवार दे हिस्से आई। तालीवाल च 13 वार्डां च 9 कांग्रेस, 2 अकाली ते 2 सीटां आजाद उम्मीदवार ने जीतियां। इस तों इलावा नगर काउंसिल फतेहगढ़ चूड़ियां दे 13 वार्डां दे विचों 12 ते कांग्रेस ते 1 ते अकाली दल ने जित प्राप्त कीती है। इस मौके विधायक वरिंदर वीर सिंह ने कहा कि लोकां ने हल्के च कीते गए विकास दे कम्मां नूं वोट पाई है। तो पहला गुरदासपुर वासियों ने 2017 च मैनू 29,000 की लीड दी सी। अज फिर 29 का अंकड़ा एक चैलेंज सीगा साडे लई और दोबारा 29 वार्डां जिहड़ियां एक तरफा लीड दे नाल जिता के मेरी झोली च पाइया। पहला भी मेरा सारा परिवार जिहड़ा गुरदासपुर वासियों का ऋणी सीगा, अज दूसरा एहसान लोगों ने मेरे सिर ते चाढ़ता जिहड़ा एक साल का हुण समा मेरा रहिंदा। 4 साल बतौर डिवेलपमेंट मैं जिहड़ियां वोटां मंगियां उहदा श्रेय जिहड़ा मैनूं लोकां ने दित्ता और इहदे नाल मैनूं बहुत वड्डा उत्साह मिल लिया। और जिहड़े मेरे पेंडिंग वर्क्स ने, चाहे उह अंडरब्रिज दा काम आ, चाहे बस स्टैंड दा काम आ, चाहे होर जिन्ने भी काम आ, उह आउण वाले 1 महीने दे अंदर अंदर सिरे उहनां मुख्यमंत्री साहब तों लिया के उहनां नूं बूर पएगा। और मैं इह श्रेय गुरदासपुर दे लोकां नूं, लोकतंत्र नूं और लोकां ने जिहड़ा डिवेलपमेंट दे नाते वोटां पईआं उहनां नूं दिंदा। और हमेशा इस गुरदासपुर लई मेरा सारा परिवार सिर झुका के शीश नमन करता, क्योंकि जो विश्वास के नाल इन्होंने मेरा 29 दियां 29 वार्डां जिता के जिहड़ा मेरा कद उच्चा किया, मैं कदे भी इन्हों का देण नहीं दे सकता। 12 नंबर वार्ड तो बाकी थाइया च की होया बाइक बाकी थाइया च की होया तुम जो 12 की गल करते हो वोटा वेखिया कि पाने। सो ये तो सारे ड्रामेबाजियां ने, ये तो 2 दिन पहले ही प्रेस कॉन्फ्रेंस अकाली दल ते बीजेपी करनी शुरू हो गई सी, धक्का होया। और परमात्मा जानदा जां तुसीं पत्रकार भरा जानदे हो कि दातर किन्ना कु फड़े गए आ। तो मैं ये भी गल हुण समझदा कि लोकतंत्र दे विच जदों लोक एक तरफा विश्वास मत दे देण ते हुण गिल साहब ते बब्बे अली साहब नूं दोनों नूं नैतिकता आधार ते इस्तीफा देना चाहीदा और दोबारा लोगों दिया गलिया के कचहरी चा के अपना जोड़ा विश्वास खोया उन्हों कोशिश कर या होर लीडर मौका देन, क्योंकि 2-3 बार लोगों ने इन्हों बहुत बुरी तरह नकारिया। सो मैं समझा दोनों जिला प्रधानों इस्तीफा दे देना चाहिए। पंजाब के मुख्यमंत्री कैप्टन अमरिंदर सिंह ने म्यूनसीपल चोणां च होई कांग्रेस पार्टी की जीत ते खुशी प्रकट करदिआं कांग्रेस पार्टी अते पार्टी के वर्करां नूं अपने फेसबुक पेज से लाइव रूप से वधाई दित्ती अते उहनां दा धन्नवाद भी कीता। उहनां कहा कि अज म्यूनसीपल चोणां च कांग्रेस की शानदार जीत हर एक पंजाबी की जीत है। इस तों साफ जाहिर हुंदा है कि पंजाब दे वासी तरक्की चाहुंदे ने अते उह नफरत अते कुछ पार्टियां दी मौका प्रस्त राजनीति नाल धोखा नहीं खाणगे। मैं हर पंजाबी दा तहे दिलों धन्नवादी हाँ जो उहनां ने साडे ते अपना भरोसा दिखाया है। उहनां कहा कि खास तौर ते असीं कांग्रेसी वर्करां दा वी धन्नवाद करदे हां जिन्हां ने दिन रात काम कर कांग्रेस पार्टी नूं होर मजबूत बनाया। अज जिहड़ियां चोणां होईआं सीआं साडीआं हर कॉरपोरेशन दियाँ और म्यूनसिपल कमेटी दियाँ उन्हां दी अज गिनती हुई है। और पहला तो मैं सारे पंजाबियों का बहुत धन्यवादी हाँ, शुक्रगुजार हाँ कि तुसी इन्ने हिम्मत नाल, इन्ने प्यार नाल तुसी कांग्रेस पार्टी की सपोर्ट की है जिहदे अज रिजल्ट आए ने। मेरा ख्याल कदे भी पंजाब इहो जिहे रिजल्ट पहला नहीं आए किसी पार्टी नूं। ये एक बहुत छोटी हिम्मत है जिहदे करके तुसी बाहर निकले और साडी पार्टी नूं सपोर्ट किया। और इस दे नाल ही मैं धन्नवादी हाँ साडे प्रधान जी का, सुनील जाखड़ जी का, जिन्हां की प्रधानगी हेठ सारे साडे MLA साहिबान कांग्रेस पार्टी के, साडे अहुदेदार साहिबान, साडे डिस्ट्रिक्ट प्रेजिडेंट, सारे अपने DCCs वगैरह जिन्हां ने इन्नी हिम्मत करके लड़ाई बड़ी जबरदस्त लड़ी। और ये जिहड़े अज आंकड़े ने ये दिखाउंदे ने कि तुसी अपने किस किस्म का काम किया। तो सारिआं नूं, पंजाबीआं नूं और कांग्रेस पार्टी के सारे वर्करां नूं और लीडरशिप नूं
मेरे दिलों बहुत बहुत धन्यवाद। काफ़ी अपने डिवेलपमेंट तो अपने सूबे पिछले 4 साल हो गई है, ये बावजूद कि अद्धा साल तक कोविड ने साडा खत्म कर दिता, उस तो बाद फिर ये हूँ किसानी का अंदोलन चल रहा है, ये दिल्ली की सरकार बन नहीं रही, तो जो थोड़े सामने तुम देख ही रहे हो, ये बावजूद साड़ी गवर्नमेंट ने जिते भी असी शहरों के और पिंड भी काम कर सके असी काम किया। और मैं थोड़ा भरोसा देना चाहता कि अगले साल में जोड़ा अधूरा रह गया इस एक पिछले साल की घाट करके उन्होंने असं पूरा करेंगे, थोड़ी डिवेलपमेंट जड़ी भी इशूज जोड़े भी मसले रेंदे ने उन्होंने एक बार एक करके असी पूरा करा पिंड भी और अपने शहरों में भी, तो किसी मन मन च ना रहे कि आह काम होना सी ये रह गया ये नहीं रह गया, क्योंकि एक साल ही साडा मर गया इस काम से, तो मैं थोनू भरोसा देना इस वास्ते भी चाहना है। और ये लड़ाई साड़ी हुण ये शुरुआत हुई है साड़ी, अगला असल पंजाब के भविख की लड़ाई तो आनी है, अगले साल आनी है, साल भी नहीं रहा वो वास्ते, तो ये असी डिवेलपमेंट सारे करके थोड़े को आवेंगे। और मैं आस करना कि जिस तरीके प्यार हूँ दिता है कांग्रेस पार्टी को 2022 के भी जब असेंबली की चोणा हो गया इसी तरीके करोगे, और कांग्रेस हर वेले जैसे तुम जानते हो से देश की और अपने सूबे की सेवा करती आई है और अं करते रहेंगे। Finding for a school to enroll in? Do you want to enhance your skills and abilities? Don't worry, Lala Kasturi Lal Sarvatkari Senior Secondary Vidya Mandir, affiliated to CBSE, offers you complete facilities of computer lab, high quality education, friendly environment with affordable fee structure and faculty of Shishu Vatika for kids. Admission open from now for LKG to 9 and plus 1 in all streams. What are you waiting for? Build your child future at Lala Kasturi Lal Sarvatkari Senior Secondary Vidya Mandir, Mehraj Road, Rampura Phool, District Bathinda. Contact on 01651505076 and 505077. Are you worried about your child future? Then here is a golden chance to join Doon Senior Secondary Public School for bright future of your child. Best education is provided here with reasonable fee structure, finest environment, well-managed labs of physics, chemistry and biology, special quota classes for plus 1 and plus 2 students. Admission open from now for nursery to 9th and plus 1 in commerce, arts and medical stream. Join Doon Senior Secondary Public School, Karyadwala, District Bathinda. Contact on 94179-40107 and 99884728-57. For your child's bright future and to enhance your child's knowledge, take them to Bhartiya Model Senior Secondary School, CBSE affiliated. Admissions are open from nursery to 12th with medical, arts and commerce stream with affordable fee. Available facilities are fully air-conditioned classrooms, well-educated and cooperative staff, healthy environment for your child's better upbringing, faculty of kindergarten, physics, chemistry and mathematics lab, extracurricular activities like yoga classes, meditation sessions, athletic meet. Admission open, limited seats. Do hurry. For the further inquiry, contact on 01651220279 and 01651221279.